डीजे चौरसिया प्रोडक्शन। फेमस मुंबई के ताज होटल आ दिल्ली के लाल किला बा वो सही मशहूर तोहरा यार का जिला बा। डीजे रवि डीजे रवि डीजे रवि डीजे रवि गाजीपुर बाट देखा बिरवन के माटी हो जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला आजमगढ़ हई। डीजे रवि डीजे रवि डीजे रवि डीजे रवि डीजे रवि डीजे रवि हाई टेक डीजे रवि हाई टेक डीजे रवि हाई टेक डीजे रवि बलिया हवे हवा अतानी के चले छाती हो उ तो देखते हैं जिला आजमगढ़ हई डाली छाती हो जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला हवे जिला हवे डीजे रवि हाई टेक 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 ढेर चनी लगावल चहले जात है कतेल हो केहू नाही डाटल सावे होई गइल फेल हो ढेर चनी लगावल चहले जात है कतेल हो केहू नाही डाटल सावे होई गइल फेल हो। अरे हमके बतावा किस भोजपुरिया मोर जन सब करे काटी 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 अरे जा जा घरे जा और मेहनगर के लाल हवे तो पियरा जइबा मेहनगर के लाल हवे समर सिंह खाटी हो उ तो देखते हैं जिला आजमगढ़ हई डाली छाती हो जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला आजमगढ़ हई का बुझाई रवि मिक्सिंग भोरमो रवि मिक्सिंग भोरमो रवि मिक्सिंग भोरमो।